राम राम सारा ने, जय श्री कृष्णा। आज मैं थाने संपदा माता की कहानी सुनाऊं, तो थे ध्यान हूँ सुनियो और वो व्रत कियां करनो चाहिए वो ही बताऊं। और थाने वीडियो पसंद आ जाए तो थे लाइक कर दियो और सब्सक्राइब जरूर करे करो, सब्सक्राइब करनो भूले करो ना थे। अब कहानी सुनो थे। तो ओ संपदा माता को व्रत है, ओ चैत लागते की एकम को है, चैत बदी एकम को। होली के दूसरे दिन छारंडी हुवे, बिन दिन इंगो डोरो बंटे। तो संपदा माता को डोरो हुवे के होली की जळ दिखाएड़ो काचो सूत हुवे। बिंगा 16 तार बना लिए, 16 तार के 16 ही गांठ लगा लिए। 16 गांठ लगा के हल्दी हूँ पीलो करके और वो डोरो आपको गले के बांधी जावे, गले में जियां की कोई चीज घालेड़ी हुवे, बिंगे बांध लिया भी, कोई चैन हुवे, चाहे कोई मूर्त हुवे, बिंगे डोरो बंधे हो। एक चौकी के ऊपर लोटो भर के रख लियो और लोटे के रोली को साखियो मांड लियो। साखियो मांड के और वो लोटे में जल हुवे और 16 दाना अनाज का ले लियो हाथ में और फिर इंगी कहानी सुनो। और कहानी सुन के अर बे हाथ में जौ का 16 दाना होसी बे तो रख दियो। तो आगे बैसाख में डोरो खुले नी, जना अर्घ देईजे। और वो लोटे को जल है, वो कोई पौधे में घाल दियो। आ विधि है इंगी। और अब इंगी इतो करके फेर इंगी कहानी सुनो। एक नल हो, राजा नल और रानी ही दमयंती, तो बे महल में रहा करता। महल में ऊपर रहा करता तो नीचे एक बूढ़ी माई आई, तो बा सांपदा को डोरो दे के और कहानी सुनावे। कहानी सुनावे तो रानी देख्यो नी, जन दासी ने भेजी के जा देख के आ, नीचे भीड़ क्यांगी हो रही है, नीचे भीड़ हो रही है के। तो वा दासी आई देखण ने, तो वा बूढ़ी माई आपको सांपदा को डोरो, संपदा माता को डोरो देवे और आपकी कहानी सुनावे। और 16 तार काचे सूत का 16 गांठ लगा के हल्दी हूँ पीलो करेड़ो डोरो बा आपकी देवे। वो डोरो बांध के भाई बैसाख में खुले वो, जद वो अर्घ देवे लोटा आले पानी को। तो बन जाके कहो भाई एक बूढ़ी माई आई है, बा संपदा माता को डोरो देवे, अर बिंगो व्रत करे अर कहानी सुने नी, तो संपदा बहुत आवे के। तो बन रानी कहो भी आपने ही लिया, रानी मंगवा के अर वो डोरो बांध लियो, बोली व्रत कर लेस्यूं के। तो वो डोरो है जको रानी हार के बांध लियो। बांध लियो तो बाहरों राजा आयो। राजा आगे बोलियो के वो डोरो क्यांगो बांध राख्यो है के? तो रानी बोली के वो डोरो तो संपदा माता को बांध्यो है के। इन डोरे ने बांधणा बहुत ही के पुण्य हुवे के, और संपदा बहुत आवे के। तो राजा बोलियो के इता हीरा मोतिया गेणे के बिचाले कोजो लागे, खोल दे के। आपने तो घणी संपदा है, राम की दीन लाग रही है, कोई चीज की कमी कोनी के। तो बोली, ना, डोरो तो कोनी खोलूं के। तो राजा मान्यो कोनी, बिन तोड़ के फेंक दियो। फेंक दियो तो संपदा माता तो नाराज होगी। नाराज होगे अरे राजा ने सपने में कह दियो कि आज मैं तेरे हूँ जाऊं, मैं तो संपदा माता तो, और तेरे आपदा आसी के, तो तेरो सारा धन का कोयला हो जासी के। तो राजा दिन के उठ्यो और उठ के देखे तो सारे धन का तो कोयला हो गया। कोयला हो गया तो रानी ने बोलियो, अब आपां के करां, तू तो इयां करे, तेरी सखियां के उड़ जा, पीर उड़ जा, और मैं इन्ने बिन्ने उड़ जीस्यूं के। तो वा रानी है जकी पीर गई, पीर गई तो संपदा माता इयां कह दियो भी तने तेरे धन का कोयला हो जीसी, तेरे जीमण की थाली है नी बा बंद हो जीसी के, भोजन की थाली, और हाली बालदी घरे उड़ जीसी, और केला की दांतण है बा लकड़ी की हो जासी के, और सोने की झारी है बा माटी की हो जीसी के। तो जना दिन के ई राजा उठ्यो, उठ के देख्यो तो बिंगे बियां ही कोयला होया पड़्या, और आपको दांतण जिकी लकड़ी की होगी, सोने की झारी माटी की होगी, जीमण का थाल बंद हो गया, हाली बालदी घरे उठ गया। तो राजा राणी ने केयो, अब के करां आपां के, तू तेरे पीर उठ जा और मैं इन्ने बिन्ने जाऊं। तो बा पीर उठ गई। पीर उठ गई तो बाने तो बो श्राप मिलेड़ो भी, थारी थाली रोटी आली तो बंद हो जिसी भोजन आली। तो राणी सागे बातचीत पीर आला घणी करी, पण जीमण को कोनी पूछ्यो। तो बा वापस आगे राजा ने बतायो। तो राजा बोल्यो के चाल आपां भीखो काटण भी कोई नगर में चालां के कोई गांव में चालां। तो दोनों जणा उठ गया। उठ गया तो एक सरवरिये की पाल आई, सरोवर की पाल पर वे बैठ गया। और राजा केयो के दो तीतर ल्यायो, बोल्यो, तू आने भूंद लेर मैं नहाई आऊं के। तो राणी बाने भूंद लिया, राजा नहा के आयो और दोनों जणा खाण बैठ्या तो वे भूंदेड़ा तीतर ही उड़ गया। उड़ गया जद बोले, अब के करां, तो अब चालां के आगे देखां कठई। तो दोनों जणा आगे चाल्या, तो आपको भायलो खाती, बी खाती कन गया तो बाहर लोगां जाके कह्यो खाती ने के भाई तेरो भायलो आयो है, तेरो दोस्त आयो है के। तो खाती पूछ्यो किसेक भेस में है? के भाई मेला कुचेला भेस है के, पुराने से भेस में है। तो के बिने मेरे पुराणिये मकान में उतार दियो के। तो बिने पुराणिये मकान में उतार दियो। तो बठे खाती का सोने का बरछा बरछोली पड़्या, जको बे तो धरती निगलगी। निगलगी तो राणी बोली, आपां चालां अठूं, अठे तो धरती निगले, आपणे चोरी और सिर लागसी के। तो वे बठूं चाल पड़्या और जाके एक दोस्त हो राजा, राजा कन उठ गया। राजा का वे दूत हा बां जाके राजा ने कह्यो, भी थारो भायलो आयो है, दोस्त है थारो। के किसेक भेस में है? के मेले कुचेले भेस में है। तो के पुराणे महल में उतार दियो के। तो पुराणे महल में उतार दियो तो बठे खूंटी पर हार पड़्यो, तो वो हार दीवार ही निगलण लाग गई। दीवार निगल गई जन बोले, आ और चोरी आपणे सिर लागसी के, आपां चालां के। तो बठूं बे उठ गया, जाके आपकी भेण कने उठ गया। तो भेण ने जाके कह्यो, भी तेरो भाई आयो है के। जन भेण पूछ्यो, किसेक भेस में है? के भाई मेले कुचेले भेस में है के। तो सरवरिये की पाल पर उतार दियो के। तो बे तो सरोवर की पाल पर उतार दिया। और बहन ल्याई धन को घड़ो भर के, बहन के घणो ही धन हो, धन को घड़ो भर के ल्याई भाई ने देण खातर। भाई देख्यो तो वो तो कोयला हो गया। कोयला हो गया जने वो भाई बहन ने यां कहे के वो घड़ो अठे ही बूर दे के। तो बन खड्डो खोद के बठे दबा दियो बीने। और भाई और भाभी दोनों उठ गया। आगे जावे तो एक बाग हो, बी माली मालन बैठ्या। तो बी बाग में बे गया नी तो वो हरियो हो गयो बाग, दूब हरी होगी। तो माली मालनिया कहे, भाई थारे आणा हूँ म्हारो बाग हरियो हो गयो के। तो वो राजा कहे, थे म्हाने भाई नौकरी पर राख लियो के। तो बोल्या, भाई रह जा। जद राणी बोली के देखो मैं रह तो जिस्यूं, पण चार काम कोनी करूंगी। एक तो दियो कोनी जगाऊं, एक बिछावणो कोनी करूं, एक झाड़ू कोनी काढूं, एक जूठा बर्तन कोनी मांजूं के। तो माली बोल्यो, तेरे कनूं कीं कोनी करावां, राजा तो कुएं में भारा काढबो करसी, अर तू है जको फूलां की माला गूंथ के अर साग अर फूल बाजार में बेचबो करी के। ठीक है, तो राजा तो आपको भारा काढे अर बा आपकी साग अर फूलां की माला गूंथ के अर आपकी बाजार में बेचण उठ जे। तो एक दिन बेचण निकली तो लुगाइयां पताइयां कहाणी सुणाई, बठे जाके बोली, भाई साग ले ल्यो, साग ले ल्यो। जना बे लुगाइयां कहे, भाई एकर म्हे कहाणी सुणां, फेर आई तू साग बेचण ने। कहे, थे क्यां की कहाणी सुणो हो? कहे, म्हे तो भाई सांपदा माता की डोरो ल्यां जो बा कहाणी सुणां के। के भाई मैं ही 12 बरस हो गया सांपदा माता को डोरो लियो, राजा जी तोड़ के फेंक दियो, बीहूं बाद में मेरे तो भीखो ही पड़ गयो के। तो जे हुवे तो मैं ओजूं ले ल्यूं डोरो, दूसर ले ल्यूं के। के हाँ भाई ले ले। तो बन वो 16 तार को काचे कुकड़िए को सूत पीलो करेड़ो डोरो आपको ले लियो और ले गया कहाणी सुण ली। कहाणी सुण ली तो राजा ने सपने में दिखी संपदा माता के मैं तेरे आऊंगी के। तो राजा कह्यो, भई मन्ने के बेरो पड़सी भई तू आगी के, तेरो के बेरो पाटसी? जण के भाई तू भारा काढ़े कोनी, जणा एकर तो जौवां की छड़ी निकलसी के, दूसर काचो कुकड़ियो निकलसी, तीसर हल्दी की गांठ निकलसी, जणा तू इयां समझ लेई के भाई सांपदा माता आगी के। के तो ठीक है भाई। तो दिनगे उठ देखे तो बो भारा काढ़्या जण बो बियां ही निकल्यो। बियां ही निकल्यो तो राजा के तो धन हो गयो धपाऊ को, बहुत सारो धन हो गयो। जणा माली ने राजा कहे के भाई म्हारा 12 बरस पूरा हो गया और अब म्हे म्हारे घरे जावां के। तो राजा है जको बोलो सारो धन देगे माली ने और घरे रवाना हो गया। रवाना होया तो पहली बीं भेण के गया। तो भेण ने जाके कह्यो, भाई तेरो भाई आयो है। तो भेण कह्यो, भई किसेक भेस में है? के भाई बहुत गाजे बाजे और बहुत धन ल्यायो है के, तो मेरे नुआ घर में उतार द्यो के। तो बण भाई कह्यो, ना, म्हे तो सरोवरिया की पाल पर ही उतरस्यां के। तो भई सरोवरिया की पाल पर उतरिया तो भेण आई जण बोली, भाई दरड़ो खोदबो, खड्डो खोद के मटको काढ़बो। काढ़्यो तो बींग मां कोयला, बींगो धन बण गयो धपाऊ को, हीरा मोती और घणो ही धन दे दियो और भेण ने रवाना कर दी। बोले, भाई पहली म्हारा दिन माड़ा आ गया, कोई अब पाछा आछा आ गया जो तेरो धन है पाछो ले ले के। फेर दूसर बो गयो आपके भायले राजा कने। बोल्यो, भाई राजा जी, थारो भायलो आयो है, बो ही सागी के। जणा बोल्यो के भाई मेरो भायलो आयो है तो किसेक भेस में है? के है तो नुए भेस में गाजे बाजे हूँ आयो है के, तो नए मेल में उतार द्यो के। राजा इयां कह्यो, भई मैं तो पुराणे में ही उतरस्यूं के। तो पुराणे मेल में उतर्यो, जकी बा खूंटी हार निकली, बा पाछो आपको हार उगल के बठे खूंटी के लटका दियो। तो बो राजा ने कह्यो, भई म्हारो दिन माड़ो आ गयो, जणा आ खूंटी हार निकल गई के, अर अब म्हारो कोई दिन पूरो है जो आ पाछी आ गई के। थे तो मेरे चोरी को इल्जाम थारा नौकरां चाकरां लगायो, पण थे कह्यो के भाई ओ चोर तो कोनी हो मेरो साथी, पण गरीबी के कारणे हो सके हार ले गयो है। थारे मन में चोरी को भाव आ गयो, पण मैं चोरी करी कोनी, मेरो तो दिन मान ही माड़ो हो के। अब मेरा दिन फिरिया है तो मेरो पाप उतर गयो के। तो भाई कोई बात नी, ठीक है के। फेर बठूं चाल्यो जणे बीं खाती भायले कने गयो। तो खाती बोल्यो, किसेक भेस में है मेरो भायलो के? जण के भाई, भाई नुआ कपड़ा और बढ़िया एन गाजे बाजे हूँ आयो है, तो नए मेल में ही उतारो के। तो बो बोल्यो, भाई मैं नए मेल में कोनी उतारूं, मैं तो पुराणे में ही उतरूंगा के। तो पुराणे में उतरियो तो बरछी बछोला जका धरती निगली, वे आपके धरती के ऊपर ही सुणा सोने का बण गया। बण गया तो खाती ने बोल्यो, भाई मेरे कोई घड़ी पुळ माड़ो आ गयो जणा तेरा चोरी मेरा सिर लाग गई, अर ओ तेरो पाछो धरती माता उगल दियो है, अर तू मेरे सागे राम रूमी कर ले और म्हे म्हारा जावां के। ठीक है भाई। तो बठूं गया घरे, तो बो जको गढ़ को कांगरो पहला टेढ़ो हो गयो, बे बाहर निकलिया जणा, तो बो पाछो सीधो हो गयो। और ब्राह्मण की बेटी ने छोड़ के गया, भई आ झाड़ू काढ़ देसी, दियो जगा देसी। तो बीं ब्राह्मण की बेटी के बाप का समाचार आण लाग गया, बीं बेटी ने घरे भेजो। तो बा के कर्यो के भाई, म्हारो अब दिनमान आछो आ गयो, थारी बेटी ने घरे भेजस्यां, पण म्हे धर्म की बेटी बणास्यां के। बीने धर्म की बेटी बणा ली, अर आछो बींगो ब्याह कर्यो, अर आछी बीने धन दायजो दियो, अर बहुत ही पुण्य होयो। तो सांपदा माता बहुत ही बीं राजा ने टूठी, और सांपदा माता को व्रत करनो चाहिए और ईंको डोरो लेणो चाहिए। तो बो डोरो चैत की एक्यूं ने ले ल्यो और कहाणी सुणन लाग जाओ। बैसाख ताई सुणो और बैसाख में बो डोरो, बैसाख लागता ही अर बो डोरो खुल जे, अर जको बो दाणा मेल्या नी मां आपां जौवां गा 16 दाणा, बां दाणा हूँ अर्घ देईजे, लोटो जळ गो भरगे अर्घ देईजे, अर बा संपूर्ण हो जाए बो व्रत। आ है सांपदा माता की कहाणी। और संपदा माता सबने ही खूब संपदा देइयो, धन धान्य देइयो और सुख शांति करियो।